निर्ग्रहदारुण सप्तकं शारभा। अस्य श्री निग्रहदारुण सप्तकमा मालामन्त्रस्य श्री सदाशिवऋषिः बृहती छन्दः। श्री शरभो देवता मम वैरिविनाशार्ये भगवन्। श्री शरभसालुव पक्षिराज देवता प्रसन्नार्थे जपे विनियोगः। ध्यानं चन्द्रार्काग्निस्त्रिदृष्टिः कुलिशवरनख शञ्चलोऽप्युग्रजिह्नः। काली दुर्गा च पक्षौ हृदयजठरगौ भैरवो वाडवग्निः। ऊरुस्थौ व्याधिमृत्यु शरभवरकः चण्डवातादिवेगः। संहर्ता सर्वशत्रून् स जयति शरभः शालुवः पक्षिराजः। कोपोद्रेकादिनिर्यन्निखिल परिचरत्ताम्रभारप्रभूतं ज्वालामालाग्रदग्ध स्मरतनुसकलं त्वामहं शालुवेशः। याचे त्वत्पादपद्मप्रणिहितमनसं द्वेष्टि मां यः क्रियाभिः तस्य प्राणप्रयाणं परशिव भवतः शूलभिन्नस्य तूर्णं। शम्भो त्वद्दस्तकुन्तक्षतरिपुह्यदयान्नि स्रवलोहितौघं पीत्वा दिदीर्घा दिशि दिशि विचरास्त्वगणाश्चण्डमुख्याः। गर्जन्तु चिप्रवेगा निखिलजयकरा भीकराः केललोलाः। सन्त्रस्ता ब्रह्मदेवाः शरभ खगपते त्राहिनः शालुवेश। सर्वाद्यं सर्वनिष्ठं सकलभयकरं तत्स्वरूपं हिरण्यं याचेऽहं त्वाममोघं परिकरसहितं द्वेष्टि मां यः क्रियाभिः। श्रीशम्भो कराब्ज स्थितकुलशकराघातवक्षः स्थलस्य प्राणाः प्रेतेषु दूतग्रहगणपरिकाः क्रोशपूर्वः प्रयान्तु दिस्मः क्षोण्यां वयं हि तव पदकमलध्याननिर्धूतपापाः कृत्या कृते विमुक्ता विहगकुलपते केलया बद्धमूर्ते। तूर्णं त्वत्पादपद्मप्रदृतपरशुना तुण्डखड्गीकृताङ्गः सद्वेषी यातु याम्यां पुरमतिकलुषं कालपाशाग्रबद्धः। भीमश्रीशालुवेश प्रणतभयहर प्राणजिद्दुर्मदानां याचेऽहं चास्य वर्गप्रशमनमिह ते स्वेच्छया बद्धमूर्ते। त्वामेवाशु त्वद्दङ्ग्यकृष्टकनकविलसद्विव्रजिह्योदस्य प्राणायान्तु प्रयाणं प्रकटितहृदयस्यास्युरल्पायतेश। श्रीशूलं ते कराग्रस्थितमुसलगदावृत्त वात्याभिघातात् यातायातरियूतं त्रिदश विघटनोद्वर रक्तचटार्द्रं सन्दृष्टा योधने ज्वामखिल सुरगणाश्चाशु नन्दन्तु नाना भूतावेतालपूगः पिबतु तदखिलं प्रीतचित्तः प्रमत्तः। अल्पं दोर्दण्डबाहु प्रकटित विनमच्छण्डकोदण्डमुक्तैर्बाणे दिव्यैरनेकैः स्थितिलितवपुषः क्षीणकोलाहलस्य तस्य प्राणावसानं परशरभविभोहं त्वद्विजयप्रभावैः तूर्णं पश्यामि यो मां परिहसति सदा त्वादिमध्यान्तहेतो इति निशि प्रयतस्तु निरासनो यममुखः शिवभावमनुस्मरन् प्रतिदिनं दशवारदिनत्रयं जपति निग्रहदारुणसप्तकम् इति गृहं महाबीजं परमं रिपुनाशनं भानुवारं समारभ्य मङ्गलान्तं जपेत्सुधीः।